फूल कह थरे मो काले नख देखि सब सारे एमिति हुए काहिकी सोते प्रेमरे पड़ी अगर हेनी जहाँ मो जीवन रे घटुछि आज ए बयस रे ए फूल कह थरे ମୁଁ କରି ଆଗ ଯିବ ତ ତାପରେ ଭାଇ କରି ଯିବ तापर की खटा सेते मीठा प्रेमर ए वर्षा छिटा हसाए जेते कंदाए सेते तापर आउ आसी बनिता परे कण आज तो हौची चंदन तुलसी बाहाघर रिसेप्शन ना मजा होची ଆମେ ଯାଉଛୁ ଘରକୁ ତ ରାତି ଗୋଟେ ହେଇଲାଣି ନା ଗୋଟେ है दुईटा बे ଦିଟା ହେଲାଣି ତ ଯାଉଛୁ ତ ସେଥିପାଇଁ କି ଆମେ ଟିକେ କାର ଭିତରେ ମଜା କରିଦଉଛୁ ଆଉ